होती काई मु जान हां अरे गला बेसी रागी गेलो जाऊ अरे पाला केमती हबो पाला मु करी हां ए जाऊ एते धरसा देखौ कि मते अरे जा तो नहीं तब डाक राती बनाई एथे परा एमती के हलियो हां अरे तू इनके नाम जानती मु जानले तब तो आनी न ये परा दिला कौन को नाची नाची सिकी केका हागी गुंडो करते विभूति देख ताको लोक बोली लगू अरे दिए करे बोले टेका को तू नाची नाची के गुंडो कर देलु गुंडा कर देली बेटो अरे जहां तक डाक तू जोवला नाचो हां हाय हेलो ए अरे केमती डाक तुम डाक ये पानी दी पानी की गिलास अरे डाक अच्छा सुनो आइला তুমি ভারী খবর দিলা তোমার কই কি হবো আইলা सतरे के बोलो तब के भल्ला তো সারে কোয়া যাইছলো अरे तो बढ़िया निर्लज हां आ तोर बयस আছে কোন বয়স हां ये समय थला 20 वर्ष तळे हां हां एमतिया कथा होता आउ एमति पाला चलुची बस है छेली बस के কথা নে আসি দিলে হে पोता खाई देली सके আরে কথা নে আসি দিলে মুটা করে দেই সকেই पोता खाई देली सके দাদা কথা নে আসি দিলে মুটা করে দেই সকেই ये माता पे माता काहे मोरा माता चले बुलाई माता मिठा करते कही मोरा पुरे बुलाई आहार खाए खुशी होई सारे खुशी होई आहार खाए खुशी होई सारे खुशी होई बेसु खुशी बोला तू कौन खाई जानता और बच्चा को कॉफी जानता और बच्चा को कॉफी जानता कहूना के बोलो अरे मालो ये माता उड़ी बाजे तेरा खाई ले कभी ले खुशी तेरा सोई ले कपड़े ले खुशी तेरा खाई ले कभी ले ओ अरे तू ये कोन ए कोन तोर को काला अरे इडा कोन तू नाचो सिको इडा कोन है तो की जोड़ा के सब भूली जाई हां अपन नाचो इडा कोन है रे এইটা কোন না কোন না নাই নাই মু জানি আপনার সাইকেল আছে अछि সাইকেল যেতବେଳେ ପଛ ଚକାରୁ ପ୍ରେସର ଚାଲି ଯାଉଛି हां ଆପଣ କୋଉଥିରେ ତ ପ୍ରେସର ଦଉଛନ୍ତି हां ताको तो देखो दिया जाउ कि बाजार କଣ କରେ हां କଣ ତୁ ମାଇଲା ବେଳେ କଣ କେମିତି ମାରୁଛୁ अरे हे तू पूरा रिकॉर्ड दा मारले ଇଏ କଥା ମୋ हां ई बोले तो ଆପଣ ସେ ସେଇ କଣ ନାଚ ନା ସତରେ ଯାହା ତୁ ଭଳିଆ ନାଚ ବାଜି ସେ ଗୁରୁ କରି ଗଛ ହଁ तुम आपण जाने छो ଆରେ ବଳ କହୁଛୁ କି ଢେରି ଶ୍ରବଣ ଖାଇଲେ ତ କିରେ ଲାଗୁଛି ଆଉରେ କଥା ବସୁ ଜାଣ ଆଇଲେ ତ ପିଲେ କିଛି ଗୋଟେ କରି ମୁଇ କରିବି ଗଠନ ଆଇଲେ ତ ପିଲେ ସମୟ ଆଇଲେ ତ ପିଲେ ସେଥିଲାଗି ଆ থাকে ତମରେ ସବ ଆହା ଶିକାର ନ କରି ଆହା ଯେତେବେଳେ ପହଞ୍ଚି ଗଲେ ନିଜ ରାଜ୍ୟରେ ଆହା କାହିଁକି ରାଜା ଶିକାର କଲେନି ଏଥିପାଇଁ ନିମେଷକ ମଧ୍ୟରେ ଏକ ସଭାର ଆୟୋଜନ କରିଦେଲେ ଯେତେବେଳେ ଲମା ଗୋଟାଏ ସଭାର ଆୟୋଜନ କରିଛନ୍ତି ଆମର ଜ୍ଞାନୀ ମଣ୍ଡଳୀ ସଭାଟି ଆଜି ଚାଲିଛି ନା ନାଇଁ କିଏ ସଭା ଚାଲୁଥିବା ଅବସ୍ଥାରେ ସିଂହାସନ ନିକଟରେ ରାଜା ଶୁଣିବାକୁ ପାଇ